नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के हम बात करबे बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म यहाँ हवय, जेकर की दर्शक मन बहुत ही ज्यादा बेसब्री से इंतजार करत हवय। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हवं छत्तीसगढ़ के पहली आइकॉनिक छत्तीसगढ़ी फिल्म के, जेकर दूसरा पार्ट अवइया हवय संगवारी हो, जेमा के संगवारी हो निर्माता करत हवय संगवारी हो विजय सुंदरानी जी ह, अउ जेकर निर्देशक करत हवय उत्तम तिवारी जी ह, अउ जेकर सह निर्माता हवय हितेंद्र सुंदरानी जी ह। ये फिल्म ल बनात हवय मोहन सुंदरानी ह, प्रस्तुत करत हवय। ये फिल्म का नाम हवय संगवारी हो मयारू भौजी 2, जेमा के मेन कलाकार म संगवारी हो हमन ला मन कुरैशी, निखिल सुंदरानी, लता साहू, हिरन माही, आस्था शर्मा अउ संजय महानंद देखे बर मिलही, अउ बहुत सारा कलाकार। त जी हाँ संगवारी हो, ये फिल्म के बारे में आप मन ला पूरा डिटेल देबो, त वीडियो में लास्ट तक जरूर बने रहिहा। साथ ही साथ चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि आप मन बर असने असने नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। त संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हवं, ये फिल्म में संगवारी हो निखिल सुंदरानी जो हवय, जेहर की संगवारी हो मोहन सुंदरानी के फैमिली बैकग्राउंड से आथे संगवारी हो। ये ह ये फिल्म से अपन छत्तीसगढ़ी फिल्म में अपन डेब्यू करे जात हवय, जेमा के साथ देत हवय संगवारी हो मन कुरैशी जी ह। त संगवारी हो, मयारू भौजी के जो पार्ट 1 रिहिस हवय, जेला कि दर्शक मन बहुत ही ज्यादा मया दुलार दे रिहिस हवय, यही देखते हुए संगवारी हो मयारू भौजी 2 लेकर आत हवय मोहन सुंदरानी जी ह, जेला कि संगवारी हो 15 मई के आसपास रिलीज के जाही। वैसे तो संगवारी हो 15 मई के मूवी के जो रिलीज डेट हवय ओला कंफर्म कर दिए गए हवय, लेकिन बाद में संगवारी हो ये फिल्म के जो रिलीज डेट हवय ओला आगे पीछे कर सकत हवय। लेकिन संगवारी हो, अभी तक जहां तक की न्यूज हवय 15 मई के ये मूवी ला रिलीज किया जाही, काबर कि संगवारी हो मोहन सुंदरानी जो हवय अउ मतलब कि छत्तीसगढ़ी फिल्म जो भी सुपर डुपर हिट अउ ब्लॉकबस्टर छत्तीसगढ़ी फिल्म जतका हवय, अपन इतिहास उठा के देख ला, मतलब छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के जो भी फिल्म मई अउ जून में आए हवय, ओमन अक्सर ज्यादा से ज्यादा ब्लॉकबस्टर फिल्म ही साबित होए हे। यही कारण हवय कि संगवारी हो कि ये मूवी ला मई के महीना में रिलीज किया जात हवय। त संगवारी हो, आप मन ये मूवी ला देखे बर इंतजार करत हव धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ। हाँ संगवारी हो, अगर आप मन एकर पहला पार्ट ला नहीं देखे हवा, त आप मन एकर पहला पार्ट ला जाके यूट्यूब में सर्च कर सकत हव, मयारू भौजी। आप मन ला ये मूवी के पहला पार्ट जो हवय, वो फ्री में यूट्यूब में देखे बर मिल जाही। त जी हाँ संगवारी हो, ये फिल्म का भी ट्रेलर सॉन्ग वगैरह कुछ भी लॉन्च नहीं होए, बहुत जल्द ये मूवी के ट्रेलर सॉन्ग वगैरह मन भी लॉन्च होही, त ओकरो बारे में हम वीडियो बहुत जल्द लेके आबो। त आप मन ये मूवी के कतका बेसब्री से वेट करत हव, तेला कमेंट बॉक्स में अपन राय ला कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, उहू ला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ असने असने देखे बर संगवारी हो, हमन ला सब्सक्राइब करके जरूर रखे रहिहा। साथ ही साथ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए या कौन सा छत्तीसगढ़ी हीरो हीरोइन के जानकारी चाहिए, सब चीज ला अपन राय ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। हमन ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।